ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। ज्वजलपा व अभिवादन दु। सञ्चारवारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 62क्वःगु नेवाः म्येझ्वः ज्वनाः छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। छिकपिं सकसित थ्व सान्तरा शाकीपाखें दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। देशं दुने व देशं पिने च्वनाः ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 दिल्लागा तृतीया खः। अथे धइगु 2079 साल असारया 32 गते सञ्चरबार। थौंया 62क्वःगु नेवाः म्येझ्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः न्यंमिपिनि प्रतिक्रिया नापं साहित्यकार केदार श्रेष्ठया छकू टिप्स व थीथी म्ये न्यनेगु जुइ। देशय् प्रजातन्त्र वल, गणतन्त्र वल, संघीय व्यवस्था वल। सकतां वःसां देशया अवस्था धाःसा वया सुका वया मुल धइगु उखान चरितार्थ जुयाच्वन। उकिं वल वल हं, ग्व छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं, झीगु ख्यलय् ला खिउँसे निभाः झन भ्याः हे त्वःगु मखं। वल वल हं, ग्व छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। वल वल हं, ग्व छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। वल वल हं, ग्व छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसे निभाः झन भ्याः हे त्वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसे निभाः झन भ्याः हे त्वःगु मखं। झीत थनेत हे मौन थ्व खःला ब्यांचुलि थ्वःगु जकं, ब्यांचुलि थ्वःगु जकं। गजब अहो गणतन्त्र ववं हे गन गय् अलप जुल। गजब अहो गणतन्त्र ववं हे गन गय् अलप जुल। पंगः ब्राह्मणवाद खनीसा थुल थुल बल्ल थुल। पंगः ब्राह्मणवाद खनीसा थुल थुल बल्ल थुल। थुल थुल बल्ल थुल। थुल थुल बल्ल थुल। थ्व हे झीगु लँय् हत्तिक च्वंगु खः तग्वःगु ल्वहं, खः तग्वःगु ल्वहं। वा शोषित जनजाति फुक्कं वा मुनेवा छप्पँ जुया। वा शोषित जनजाति फुक्कं वा मुनेवा छप्पँ जुया। थ्वइत ल्هय्थना न्हंका छ्वयेवा न्हिलेवा आजु कया। थ्वइत ल्هय्थना न्हंका छ्वयेवा न्हिलेवा आजु कया। न्हिलेवा आजु कया। न्हिलेवा आजु कया। वा स्वयेवा अले झीगु बँया च्वय् झललल खःगु कपं, झललल खःगु कपं। वल वल हं, ग्व छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। वल वल हं, ग्व छु वल छु वल का, छुं हे वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसे निभाः झन भ्याः हे त्वःगु मखं। झीगु ख्यलय् ला खिउँसे निभाः झन भ्याः हे त्वःगु मखं। न्यनादिल छपु जागरण म्ये। म्ये च्वयातःम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत न्हू बज्राचार्य, हालातःपिं सानुबाबु महर्जन व दीपा महर्जन। दथुइ दथुइ सः दुर्गालाल श्रेष्ठयागु हे। वंगु असार 29 गते असार पुन्हियात गुरुपुन्हि नं धायेगु याः। गुरुपुन्हि धकाः थःपिन्त आखः स्यनीगुनिसें सांस्कृतिक ज्याखँ स्यनातःपिन्त नं गुरु हनेगु चलन दु। दिल्ला थ्व पुन्हि अर्थात् असार शुक्ल पूर्णिमायात गुरु पुन्हि धकाः गुरुयात पुजा यानाः आदर सत्कार यायेगु दिं खः। न्हापा न्हापा गुरुया ज्या याइपिं वज्राचार्य, द्यःभाजु, आचाजु, ब्राह्मण आदि खः। थुमिसं थौंकन्हय् तक नं पुरोहित ज्या यानाच्वंगुलिं थुमित गुरु वा गुरुजु धायेगु चलन दु। नेवाः समाजय् गुरुया थाय् च्वन्ह्याकातःगु दु। अंशबन्दा वा छखे च्वनाः जा नयेमाल वा ब्यागलं च्वनेमाल वा छगू थासं मेगु थासय् द्यः तयेमाल धाःसा वा परम्पराकथं न्ह्याका वयाच्वंगु छुं नं थितिरिति छुं परिवर्तन यायेमाल धाःसा थज्याःगु इलय् गुरुया वचन कयाः गुरु वचनं शिरोपर धकाः नाला कायेगु दु। बौद्ध धर्मावलम्बी जुइमा वा हिन्दू धर्मावलम्बी जुइमा निगुलिं धर्मावलम्बीपिन्सं गुरुयात हनाबना याना वयाच्वंगु दु। गथे गुरु बुद्ध, गुरु धर्म, गुरु संघ धकाः छुं नं पुजा याइबलय् महामञ्जुश्री गुरुयात आराधना यानाः गुरुयात नमस्कार यानाः तिनि पुजा सुरु यायेगु चलन दु। हिन्दू धर्मावलम्बीपिनि गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु देव महेश्वर, गुरु साक्षात धकाः सम्बोधन यानातःगु दु। अथे जूगुलिं समाजय् गुरु व विद्यार्थीया दथुइ इहिपाः याये मज्यू धइगु धारणा दु। गुरु धकाः नां कायेवं वा आखः स्यनीपिं जक गुरु मजुसे छुं नं ज्ञान बीम्ह आखः स्यनीम्ह नं गुरु हे खः। गथे चायाभारा जायेगु स्यनीम्ह, पुंज्या स्यनीम्ह, बुट्टा कीगु स्यनीम्ह, थाजि थायेगु स्यनीम्ह आदि छुं नं ज्या स्यनीम्हयात गुरु धायेगु चलन दु। न्हापा न्हापा छम्ह हे गुरुं तःताजि ज्ञान बियाः विशेष विशेष ज्ञान विशेष विशेष गुरुपिन्सं बीगु चलन दु। उगु इलय् अथे स्यनीपिं दक्वसित गुरुकथं हनीगु चलन दु। न्यनादिल गुरुपुन्हि बारे छत्वाः जानकारी। आः 61 नेवाः म्येज्वः न्यनाः भिन्तुना, सुभाय्, प्रशंसा नापं थीथी बांबांलाःगु स्टिकर छ्वयाहयादीपिं रमेश कपाली, रवि जोशी, रजनी महर्जन व हरिकृष्ण बिन्दुकार। छिकपिं सकसित भिन्तुना नापं सुभाय् देछायाच्वना। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट दु रवि जोशी। वय्कलं थथे च्वयादिल, हनेबहःम्ह प्रस्तोताजु, जिगु इनाप कथं बहुप्रतिभाशाली व्यक्तित्व पद्मरत्न व न्हापांम्ह बाखं च्वमि मोतीलक्ष्मी बारे जानकारीमूलक च्वखँ न्यंकादीगुलिं छःपिन्त यक्व यक्व सुभाय्। रवि भाजु, कमेन्टय् लागि यक्व सुभाय् दु। छिसं रोमन लिपिं च्वयादीगुलिं पाय्छि जुइक ब्वने मफुत थें च्वं। ज्यूसा लिपा देवनागरी लिपिं च्वयादीसा ब्वनेत अःपुइ। सुभाय्। नियमित न्यंमि रमेश कपालीजुया चाहिँ नि कमेन्ट दु, न्यनादिसँ। सकल न्यंमिपिन्त ज्वजलपा। 61 नेवाः म्येज्वलय् जिं तसकं हनाच्वनीपिं मोतीलक्ष्मी निनि व पद्मरत्न दाइ बारे स्यूगु नापं मस्यूगु खँ न्यने दयाः तसकं लय्ताः वल। अले भाजु ऋषभ जोशीया अनुरोधय् हाय्कादीगु रमेश ताम्राकारया लुमं लुमंसे म्हिगःया व दिं मिखाय् अथें ख्वबि लःलः धाल व स्वयम्भूराज शाक्यया न थःगु खः थ्व जीवन, न यःगु खः थ्व जीवन धाःगु म्ये जिं अप्वः धइथें मन्यनागु म्ये मध्ये लाः। थथे गबलें हे मन्यनागु म्येत न्यनेबलय् जितः तसकं आनन्द वइ। अले बांलाक ध्वामथूतले न्यनेगु कुतः नं याइ। नापं थ्व ल्याखय् विष्णु जलमिया रचनाय् मदन दाइ व दीपा महर्जनया सलय् हाःगु चौखम्बुलिइ थ्वँ घौ तया ला मतया ला धाःगु व तारादेवी दत्तया यःपाजु यःमल्जु धाःगु म्ये नं यक्व हे बांलाः। अले जिगु अनुरोधय् थुगु ब्वँय् जक छुं हाय्का बिज्याःगु झन जक माया केन्द्रय् पासा धाःगुलिइ छ्यलातःगु खँग्वः सकुया सिरमाः, बोदिया बुरुमाः, ख्वपया खाखः, ग्वलया ग्वाज्यः, यलया याकः व पांगया पाकः दाजु थथे हे मेमेगु खँग्वःत न्यनेबलय् यइपुसे न्ह्याइपुसे च्वं। जय नेवाः, जय मांभाय्। रमेश कपालीजु, छिगु ताःहाकःगु कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। कमेन्ट ताःहाकः थें खँ नं महत्वं जाः। चौखम्बु तक झीसं स्यू, तर थ्वँ घौ धाःसा मसी यंकल। थ्व छु धाःगु धकाः यलय् च्वंम्ह पासा काजीरत्न महर्जनयाके न्यनाबलय् बुँइ वनीबलय् चौखम्बुलिइ थ्वँ तयाः यंकेगु छगू बिस्कंगु थलयात थ्वँ घौ धकाः धयादीगुलिं गज्याःगु धइगु मखंसां मस्यूसां अन्दाजसम्म याना। थथे हे झन जक माया केन्द्रय् पासा धाःगु म्ये नं छगू बिस्कं प्रकारयागु म्ये खः। थ्व म्ये नेवाःतय् समाजय् चले जूगु थाय्‌बाय् यानाः हिसिदय्‌क दुथ्याकातःगु दु। अझ उलि जक मखु, सकुया सिरमाः, बोदिया बुरुमाः, ख्वपया खाखः, ग्वलय् च्वंम्ह ग्वाज्यः, यलय् च्वंम्ह याकः व पांगाय् च्वंम्ह पाकः दाजु नां दुथ्याकातःगु नं न्ह्याइपुसे च्वं। थुकी थाय्‌या न्हापांगु आखःयात ल्वय्‌क व हे आखःया नां दुथ्याकातःगु दु धइगु गथे धाःसां सकुयात ल्वय्‌क सिरमाः, बोदियात ल्वय्‌क बुरुमाः, ख्वपयात ल्वय्‌क खाखः। न्ह्याइपुक कमेन्ट च्वयादीगुलिं छितः यक्व सुभाय् दु। धर्मकृष्ण सिकर्मीजुं चिचाहाकःगु कमेन्ट च्वयादिल, वय्‌कलं थथे च्वयादिल, शान्तराज दाजु सुभाय् दु। जिगु नं छितः यक्व सुभाय् दु। थथे मेगु कमेन्ट रत्नमाया जोशी, वय्‌कलं हनेबहःम्ह ज्याझ्वः न्ह्याकूमि स्वर्गीय रमेश ताम्राकारजुं हालादीगु म्ये छपु इनाप याना। थथे ऋषभ जोशीजुं च्वयादिल, हनेबहःम्ह प्रस्तोताजु, स्वर्गीय रमेश ताम्राकारजुं हालादीगु नुगलय् थीगु करुणारसयागु म्ये न्यना उखुन्हु, मेगु ल्याखय् वय्‌कःया हास्यरसयागु म्ये न्यने दःसा ज्यू। रत्नमाया जोशीजु व रेशव जोशीजु, छिकपिनिगु इनाप कथं रमेश ताम्राकार नाप मिसा सःयागु म्ये छपु ज्वना वया। थ्व म्ये मिजं सः रमेश ताम्राकारयागु खः, तर मिसा सः सुयागु धइगु ध्वाः मथू। नापं च्वमि व संगीतकारया नां नं मस्यू। छिकपिं मध्ये सुनानं स्यूसा च्वयादीसा आभारी जुइ। म्ये न्यनादिसँ। रमेश ताम्राकारया ज्वः म्ये धुंकाः अञ्जना ताम्राकारजुं थथे च्वयादिल। ज्वजलपा शान्तराजजु, च्वछाय्‌बहःगु नेवाः भाय् ज्याझ्वः न्ह्याकाच्वनादिल। रमेश ताम्राकारया म्ये पनाबिल धाःगु खँ दुःख ताल। मपनेमाःगु खः, सुनां पंगु जुइ सीके दःसा ज्यू। छितः आपालं सुभाय्। अञ्जना ताम्राकारजु, कमेन्टया लागि सुभाय् दु। रमेश ताम्राकारया हिन्दी लसय् नेवाः भासं हालातःगु म्ये फेसबुकय् पोस्ट यायेबलय् सम्बन्धित कम्पनीया कपिराइट कथं म्ये अपलोड मजुइका तइगु जुयाच्वन। रमेश ताम्राकारया छपुं अप्वः अज्याःगु म्ये बांलाःसां फेसबुकय् पोस्ट मजू। फताहा झुठ खँ ल्हाये सय्‌की थ्व म्ये नं पोस्ट मजू। थ्व छितः जानकारी बियागु जुल। कमेन्ट ब्वनीगु दिगाः आः बाखं च्वमि केदार श्रेष्ठया छकू टिप्स न्यने। थ्व टिप्सय् उबलय् भारतय् संगीतया मूल्य गुलि दु धइगु खँ थ्व टिप्सय् न्ह्याइपुक बांलाक च्वयातःगु दु, न्यनादिसँ। न्हापायापिं फिल्म निर्माता निर्देशकत संगीत प्रेमी जक मखु, संगीतया उलि हे ज्ञान तइपिं व संगीत प्रधान फिल्म दय्‌केत नांजाःपिं खः। उगु इलय् फिल्म हिट जुइगु धइगु हे अप्वः धइथें संगीतया कारणं खः। फिल्मया हिरो हिरोइन लोकप्रिय जुइगु दापू हे फिल्मया म्ये खः। शम्मी कपुर, राजेन्द्र कुमार, जितेन्द्र, गायक मोहम्मद रफीया म्येया कारणं हिट जूपिं कलाकारत खः। थौं उबलय्‌या सुपर डुपर हिट फिल्म मुगल-ए-आजम दय्‌कूबलय् सियो खँ ल्हाये। फिल्मया निर्देशक के आसिफ फिल्मया संगीतयात कयाः तसकं सिरियस। फिल्मया लागि वयात उत्कृष्ट संगीत माः, उकिं आसिफ नोटं जाःगु ब्रिफकेस ज्वनाः संगीतकार नौशादयाथाय् वन। अले नोटं जाःगु ब्रिफकेस नौशादया ल्हातिइ तयाबियाः धाल, जितः फिल्मया लागि सदां लुमनीगु सदाबहार म्ये माल। आसिफया थ्व खँ नौशादयात पचय् मजुल। नौशादं नोटं जाःगु ब्रिफकेस झ्यालं वांछ्वयाबिल, अले धाल, म्युजिकया क्वालिटी धइगु धिबां वइगु मखु। लिपा आसिफं नौशादयाके क्षमा फ्वन, नौशादं नं आसिफयात क्षमा बिल। नौशादया मुगल-ए-आजम फिल्मया लागि बडे गुलाम अलीया सलय् म्ये हाकेगु इच्छा। तर बडे गुलाम अलीं फिल्मय् थःम्हं म्ये महालागु खँ कन। तर निर्देशक आसिफं जिद्दी हे यात कि म्ये ला गुलाम अलीया सलय् हे रेकर्ड यायेगु। गुलाम अलीं म्ये महालीगु त्वः पिकयाः धाल, जिं छपु म्येया पारिश्रमिक 25 दँ कायेगु अय्‌सा। उगु इलय् मोहम्मद रफी व लता मंगेशकर थज्याःपिं गायक गायिकापिनिगु पारिश्रमिक धइगु हे छपु म्येया 300-400 जक खः। गुलाम अलीया खँ न्यनाः निर्देशक आसिफं धाल, गुलाम साहब, छि ला अनमोलम्ह गायक खः, आःयात 10 द्वः दां एडभान्स कयादिसँ। आः धाःसा गुलाम अलीया त्वःते थाय् मन्त। थुकथं गुलाम अलीया छपु म्ये फिल्म हे सलीम व अनारकलीया प्रणय सिन्हया ब्याकग्राउन्डय् दुथ्याः। न्हापायापिं फिल्म निर्माता, निर्देशक व संगीतकारपिं उत्कृष्ट म्येया लागि धिबय् ल्याःचाः याना मच्वनीपिं जुयाः उगु ई संगीतया स्वर्णकाल जुइ फत। न्यनादिल केदार श्रेष्ठया सिद्धहस्तं च्वयातःगु छपु टिप्स। टिप्स बांलायेत विषयवस्तु जक बांलानां मज्यू, च्वयेगु शैली नं उलि हे बांलायेमाः। थ्व हे टिप्स थ्व शान्तराज शाक्यं च्वःसा न्यागलं प्यागलं स्वइ जुइ। तर केदार श्रेष्ठं च्वसां च्वःबलय् नौशादया संगीतय् बडे गुलाम अलीं हाःगु नम्बर 1या म्ये थें जुल। छिकपिन्त थ्व टिप्स गथे च्वन, छुं चाहिँ नि प्रतिक्रिया दःसा च्वयादिसँ। ब्रह्मदेव श्रेष्ठ वय्कलं चाहिँ नि कमेन्ट थुकथं च्वयादिल। 61कःगु ज्याझ्वः नं क्वचाय्क न्यने खन। दकलय् न्हापां म्ये च्वमि विष्णु जलमिया म्ये मदन कृष्ण श्रेष्ठ व दिपा महर्जनं हालातःगु सिनाज्याया म्ये सुरु जूगु ज्याझ्वलय् दकलय् लिपा तारादेवीया म्ये हाय्काः क्वचाःगु ज्याझ्वःया निगू विशेषता खन। थ्व हे असार 27 गते 113 दँ न्ह्यः बूम्ह, अले 8 दँ दुबलय् हे 11 दँ दुम्ह काजिमान सिंह नाप इहिपाः यानाः जिन्दगीभर परिवारया दुजःपिनिगु सेवा यानादीम्ह नेपाःया दकलय् न्हापांम्ह मिसा बाखं च्वमि मोतीलक्ष्मी बाराहीया खँ, अले निगू नेपाल भाषा मंकाः खलःया संस्थापक व पञ्चायत कालय् हे बहुदल माल धकाः राष्ट्रिय पञ्चायतय् नं मग्यासे नवानादीम्ह व नेवाः भाषाया ख्यलय् नं नांजाःम्ह हनेबहःम्ह भाजु पद्मरत्न तुलाधरया बारे नं यक्व हे जानकारीमूलक च्वछाये बहःजू। सुभाय्, जय मांभाय्, मेगु शनिबाः हाकनं नापलाये। ब्रह्मदेव श्रेष्ठजु, ज्याझ्वःया मू मू खँ कुंलाः कमेन्ट च्वयादीगुलिं यक्व हे सुभाय् दु। लिपा नं थथे हे कमेन्ट यानादी धइगु मनंतुना। सुभाय्। मेगु कमेन्ट दु राधेक कसाः, वय्कलं थथे च्वयादिल। नेवाः खँग्वःत नेवाःतय्सं छुं नं ज्या यायेबलय्, खँ ल्हायेबलय् खँया सिलसिलाय् वइगु खँग्वःत छ्यला यंकेगु जुइ। तर आः बुँज्या याइपिं नेवाःत धइपिं हे तसकं म्हो जुइ धुंकल। व नाप नापं खँ तां मवः धाःगु खँग्वः तनाः वं थें मेगु नं यक्व हे नेवाः खँग्वः आःयापिन्सं मस्याः वने धुंकूगु दु। तक्वःया नेवाः म्ये न्यने मफुत। थ्व तक्वःया धाःगु पति जिं थुइके मफुत। वय्कलं थथे च्वयादीगु खः, तक्वःया नेवाः म्ये न्यने मफुत, थौं न्यने खनाः लय्ताल। ज्याझ्वः न्ह्याकादीम्ह शान्तराजजुयात आपालं आपाः बांबांलाःगु ज्या न्ह्याकादीगुलिं सुभाय् दु। नापं स्वर्गीय प्रेमध्वजं हालादीगु उपहार थ्व मतिनाया म्ये छपु हाय्कादीत इनाप यानाच्वना। वय्कलं थथे नं च्वयादिल, पद्मरत्नया तसकं मिलय् जूम्ह छम्ह पासा विद्यावीर सिंह कंसाकार नं खः। राधेक कसाःजु, कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। नापं ज्याझ्वःयात च्वछायादीगुलिं सुभाय्। वंगु ज्याझ्वलय् पद्मरत्न तुलाधरया मिलय् जूपिं पासापिं मध्ये विद्यावीर सिंह कंसाकारया नां त्वःफिउ वंगुलिं क्षमा फ्वनाच्वना। आधार कयागु सफुतिइ विद्यावीर सिंह कंसाकार नां नं दुगु थें च्वं, तर रेकर्ड यानाबलय् त्वःफिउ वन खनी, थुकिया जिं क्षमा फ्वनाच्वना। आः न्यनादिसँ, छिसं इनाप यानादीगु प्रेमध्वज प्रधानया सलय् उपहार थ्व मतिना म्ये। गायक प्रेमध्वज प्रधान, रचना राजु वैद्य। अले छता खँ जिं थन सकसितं इनाप याये। सुं नं सर्जक मदये धुंकूसां वय्कःपिनि नां न्ह्यःने स्व तयेगु चलन मदु। चाहे संगीतकार हे जुइमा, चाहे मेमेगु कथंया कलाकार जुइमा, कलाकार धइम्ह गबलें नं सी मखु धाइ, मखु ला। उकिं वय्कःपिनि नां न्ह्यःने झीसं स्व चाहिँ नि मतये धइगु जिगु चाहिँ नि इनाप जुल। आः न्यनादिसँ थ्व म्ये। उपहार थ्व मतिनाया छपु दिं अभिन्तुना। नुगः फया कयाब्यु रे पासा, नुगःया भिन्तुना। लुकुब्यंगु निभाःयात चुप्पा छकः नया हुँ छं, छंगु लँपुइ ह्वयाच्वने सुगन्ध नं कया हुँ छं। पुन्हिसिया तिमिला थें निला तुं छ भिन्तुना, निला तुं छ भिन्तुना। उपहार थ्व मतिनाया छपु दिं अभिन्तुना। नुगः फया कयाब्यु रे पासा, नुगःया भिन्तुना। जिन्दगीया थःगु ल्हातं च्वया हुँसं। सुथसिया ह्याउँगु निभाः थःगु मुलय् ब्वया हुँसं। विरहया सुपँय्‌लिसे चिलाहुँ छ भिन्तुना, चिलाहुँ छ भिन्तुना। उपहार थ्व मतिनाया, छपु जिया भिन्तुना। नुगः फया कयाब्यु रे पासा, नुगःया भिन्तुना। उपहार थ्व मतिनाया, छपु जिया भिन्तुना। नुगः फया कयाब्यु रे पासा, नुगःया भिन्तुना। ला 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 ला। ला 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 ला। म्ये धुंकाः गौतम बज्राचार्यजुया छकू चाहिँ नि कमेन्ट बक्सय् कमेन्ट ला छुं च्वयातःगु मदु ला, तर वय्‌कलं चाहिँ नि छगू चाहिँ नि पद्मरत्न तुलाधरया ख्यालःया बारे खय्‌भासं च्वयातःगु फोटोकपी हकय् च्वनाः पोस्ट यानातःगु दु। उकी गथे च्वयातल अथे हे ब्वने, बरु थ्व खय्‌भासं च्वयातःगुलिं वया भासं ब्वने, न्यनादिसँ। नेपाल सम्बत 1104 मां ख्याःबछि 20बछि आदि थत्ता आदि साँचो तथा नेपाल सम्बत 1135 मां जिं लातकि मैले भेटाएँ कि नामक तुलाधरको ख्यालः प्रकाशनमा आयो। नाटककार तुलाधरको आः जितः नं टनटन दयावल नामक नाटकमा आठ ख्यालः छन् भने ख्याःबछि 20बछिमा पाँच ख्यालः तथा जिं लातकिमा 17 ख्याल छन्। नेपाल सम्बत 1195 मा पहिलो पटक संकलित ख्यालः मुना आः जितः नं टनटन दयावल व मा व्हाइट मार्केट नेपाल भाषा ख्यालः धेंधें बल्लाः कासा नाटक प्रतिस्पर्धामा प्रथम भएको हो। त्यस्तै तुलाधरको खरिदारया छेँय् बजेट भाषण, खरिदारको घरमा बजेट भाषण वा वा वल फय् वल, पानी पर्‍यो, हावा चल्‍यो, हें थकालि खेँ थकालि। थुके चाहिँ थुलि जक वयाच्वंगु दु, थ्वयां क्वय्‌च्वंगु पति मवःगुलिं जिं थन हे दिकागु जुल। गौतम बज्राचार्यजुयात थ्व पोस्ट यानादीगुलिं वय्‌कःयात सुभाय् बियाच्वना। न्यनाच्वनादिल शान्तराज शाक्यपाखें वालय् छकः वइगु नेवाः म्येज्वःया 62कःगु प्रस्तुति। थ्व धुंकाः छपु म्ये न्यनादिसँ, म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, ज्वलय् थें झीगु मतिना जुल। रचना धर्मकृष्ण सिकर्मी, गायक सुरजवीर बज्राचार्य, संगीत सुमन कपाली। न्यनादिसँ। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, ज्वलय् थें झीगु मतिना जुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल, ज्वलय् थें झीगु मतिना जुल। मिखा चाय्‌कल कि छ तापानादिल। मिखा चाय्‌कल कि छ तापानादिल। हाकनं ज्वलय् मिखा तिसि वं छ हे लुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌कः वल। न्हापा ला छकः निकः जक जुइगु, न्हापा ला छकः निकः जक जुइगु। मिखा तिसिल कि छ हे छ खनीगु, मिखा तिसिल कि छ हे छ खनीगु। जिगु म्हगसया पासा छ लुल। जिगु म्हगसया पासा छ लुल। जिगु जिन्दगीया लिधंसा छ जुल। जिगु जिन्दगीया लिधंसा छ जुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌का वल। छंके जिं जीवन खंकाच्वना, छंके जिं जीवन खंकाच्वना। छंगु निंतिं जिं जीवन पानाच्वना। छंगु निंतिं जिं जीवन पानाच्वना। छन्त सदां नालेगु बचं जुल। छन्त सदां सदां नालेगु बचं जुल। छंगु मतिनाया आस्कुति जि जुल। छंगु मतिनाया आस्कुति जि जुल। म्हगसय् वयाः छं हाय्‌का वल। नेपालय् एफएमया नेवाः भाय् ज्याझ्वः दुथ्याके धुंकाः पिहां वःगु उबलय् यक्व हे लोकं ह्वाये धुंकूगु म्ये न्यनादिसँ। थ्व म्ये च्वमिया कथं 26-27 दँ पुलांगु म्ये खः थ्व। थ्व म्ये न्यनाः जितः उबलय् ई लुमंसे वल। हिसि दुगु छंगु मिखां मन जिगु ब्वय्‌कल, पुलुपालु जक स्वयाः मन जिगु स्यंकल। थ्व म्ये हालातःम्ह व संगीत तयातःम्ह सुरेनमान शाक्य, अले च्वयातःम्ह अमृतरत्न शाक्य खः। न्यनादिसँ 27 दँ पुलांगु म्ये। हिसि दुगु छंगु मिखां मन जिगु ब्वय्‌कल। हिसि दुगु छंगु मिखां मन जिगु ब्वय्‌कल। पुलुपालु जक स्वयाः मन जिगु स्यंकल। पुलुपालु जक स्वयाः मन जिगु स्यंकल। हिसि दुगु छंगु मिखां मन जिगु ब्वय्‌कल। थ्व ततःधंगु आखुगुसं जितः छु धाःथें च्वं। थरथर थःगु म्हुतुसे जिगु नाताथें च्वं। थ्व ततःधंगु आखुगुसं जितः छु धाःथें च्वं। थरथर थःगु म्हुतुसे जिगु नाताथें च्वं। तिरितिरि ब्वंगुसं नुगः जिगु स्यंकल। तिरितिरि ब्वंगुसं। थ्व धुंकाः छपु लोकं ह्वाःगु लोकम्ये पहयागु म्ये न्यनादिसँ। म्येया च्वमि नांजाःम्ह रत्न बेहोशी खः। वय्कः रत्न बेहोशी जुइ न्ह्यः उबलय् वय्कः न्यपामि नामं नांजाः। सकसिनं न्यपामि धाल कि स्यू, वय्कः उबलय् नं संगीतया माध्यमं प्रख्यात जुयाच्वंम्ह खः। तर लिपा वय्कःया रेडियो नेपालय् खय्बाय् म्ये प्रसारण जूबलय् रत्न बेहोशी नामं प्रचार जुल। अनंनिसें यलय् च्वंपिनि न्यपामि ल्वःमना वन, रत्न बेहोशी लुमनाच्वन। आः वय्कलं चिनातःगु म्ये न्यनादिसँ, तर थुकी वय्कःया सः मखु, सुमन कपाली व निशा देसारीया सः खः। म्ये बांलाः, झकाः दु। अझ भिडियो स्वयेबलय् नेवाःतय् जीवनशैली स्वइपिन्त थ्व म्ये अप्वः यये फु, न्यनादिसँ। सुं मदुगु ताःक सुया वा जि यःम्ह दाइचा। लोकलय्, लोक शब्द, लोकं ह्वाःगु म्ये। न्ह्यलय् ज्वलय् छ हे जक झसझस लुमनी, मन मानय् मजुल, छन्थाय् वयां छु जुल? सुं मदुगु ताःक सुया वा दाइचा, जि यःम्ह दाइचा। छपु ज्वः म्ये। न्ह्यलय् ज्वलय् छ हे जक झसझस लुमनी। न्ह्यलय् ज्वलय् छ हे जक झसझस लुमनी। मन मानय् मजुल, छन्थाय् वयां छु जुल? मन मानय् मजुल, छन्थाय् वयां छु जुल? सुं मदुगु ताःक सुया वा जि यःम्ह दाइचा। सुं मदुगु ताःक सुया वा जि यःम्ह दाइचा। सुं मदुगु ताःक सुया वा। झ्यालय् दाजु कसितत बिन्ति जिगु न्यँ रे छता। झ्यालय् दाजु कसितत बिन्ति जिगु न्यँ रे छता। जःलाखःलां छु छु धाल, मन जिगु अथें ख्वल। जःलाखःलां छु छु धाल, मन जिगु अथें ख्वल। सुं मदुगु ताःक सुया वा जि यःम्ह दाइचा। सुं मदुगु ताःक सुया वा जि यःम्ह दाइचा। सुं मदुगु ताःक सुया वा। न्ह्याम्हसिनं न्ह्यागु धाःसां च्यूताः कायेगु याये मते। न्ह्याम्हसिनं न्ह्यागु धाःसां च्यूताः कायेगु याये मते। जःलाखःला धइपिं कतास्यंगु स्वइपिं, जःलाखःला धइपिं कतास्यंगु स्वइपिं। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मैचा। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मैचा। खँ जिगु थु ला मथु ला। छंगु माया तितु तेला, मस्यू जितः छुया छुया। छंगु माया तितु तेला, मस्यू जितः छुया छुया। मन ज्ञान जात क्यना, गुरु भाजु हल ख्याना। मन ज्ञान जात क्यना, गुरु भाजु हल ख्याना। आः ला जि मखु थें जुल हं, जि यःम्ह दाइचा। आः ला जि मखु थें जुल हं, जि यःम्ह दाइचा। आः ला जि मखु थें जुल हं। ल्यय्म्ह भूत पुना जुइ, निगू सासः जुल जुइ। ल्यय्म्ह भूत पुना जुइ, निगू सासः जुल जुइ। आः नं थ्व छेँ धया च्वंसा म्वाःगु जात्रा छंगु जुइ। आः नं थ्व छेँ धया च्वंसा म्वाःगु जात्रा छंगु जुइ। खँ जिगु थु ला मथु ला, जि यःम्ह मचा, खँ जिगु थु ला मथु ला? जि यःम्ह मचा, खँ जिगु थु ला मथु ला? हाय्‌कात्यनागु म्ये नांजाःपिं कलाकारतय्‌गु म्ये खः। दच्छिबलय् न्हापां बलिउडया चर्चित कलाकार उदित नारायण झा व दीपा झाया थ्व ज्वः म्ये खः। अले नेवाः फिल्मया नांजाःम्ह निर्देशक सुरेन्द्र तुलाधर थ्व म्येया च्वमि खः। थथे स्वयेगु मन जुल रे छन्त छकः हाकनं धाःगु म्येया च्वमि नील शाक्यया रचना जुल। न्यनादिसँ छंगु जिगु माया रत्न। नेपाःया काय् मचा उदित नारायण झा व दीपा झाया सलय् म्ये। छंगु जिगु माया रत्न। छंगु जिगु माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, हे माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, नुगलय् दुने सुचुके धुन, माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु न्हिला छन्त यःम्ह धकाले धुन, माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु न्हिला छन्त जिगु जोबन बी धुन, माया रत्न, माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, हे माया रत्न। हीरा मोती सम्पत्ति नं छंगु लागि मुंके धुन। छ हे जुल जिगु ज्यान, छ हे जिगु माया रत्न, माया रत्न। दुःख पीडा गुलि नं दु, छत्ति मन्त तंके धुन। छ हे जुल जिगु प्राण, छ हे जिगु माया रत्न, माया रत्न। हे छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, हे माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, नुगलय् दुने सुचुके धुन, माया रत्न, माया रत्न। छंगु माया जिन्दगी थ्व न्ह्याइपुक न्ह्यानाच्वन। सिचु फसा थिया ब्वन छंगु जिगु माया रत्न, माया रत्न। स्वांयागु नं स्वां छंगु न्ह्यःने तनावन। उखे थुखे लुयाच्वन छंगु जिगु माया रत्न, माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, नुगलय् दुने सुचुके धुन, माया रत्न, माया रत्न। छंगु जिगु माया रत्न, देवं ब्यूगु वरदान, माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु न्हिला छन्त जिगु जोबन बी धुन, माया रत्न, माया रत्न। मुसु मुसु न्हिला छन्त यःम्ह धकाले धुन, माया रत्न, माया। माया रत्न। माया रत्न, माया रत्न। माया रत्न, माया रत्न। माया रत्न, माया रत्न। माया रत्न। ज्याझ्वःया दक्वसिबय् लिपांगु म्ये न्यनादिसँ, सको देशं पिहां वःगु म्ये, माया रे रत्न नांगु नेवाः संकिपाया म्ये। अय् तिमिला, तिमिलायात सःताच्वंम्ह प्रेमध्वज प्रधान, रचना व संगीत विष्णु शुक्ल। न्यनादिसँ। ए तिमिला। धा रे धा। जिगु मन कयाम्ह व गन दु, धा रे तिमिला धा। जिगु मन कयाम्ह व गन दु, धा रे तिमिला धा। ए तिमिला। छ च्वनाच्वंगु दु आकनं आकाशय्। छं खनेमा थन पृथ्वीपाखे। छ च्वनाच्वंगु दु आकनं आकाशय्। छं खनेमा थन पृथ्वीपाखे। छंगु व किरण स्वयाब्यु का रे स्वयाब्यु। जिमि जीवन पासा गन दु धा रे, तिमिला धा रे धा। जिगु मन कयाम्ह व गन दु, धा रे तिमिला धा। ए तिमिला। व च्वनाच्वंथाय् छ छकः वनाब्यु। जिगु दुःखया बाखं कनाब्यु। व च्वनाच्वंथाय् छ छकः वनाब्यु। जिगु दुःखया बाखं कनाब्यु। का रे जितः थुलि म्ये बांलानाः नं पूवंक हाय्के मफुगुलिं क्षमा फ्वनाच्वना। न्यनाच्वनादिल 62क्वःगु नेवाः म्ये ज्वः। थौंया ज्याझ्वः क्वचालेत हां ज्यू, वइगु वाः न्ह्याइपुक न्हिछ्याये फयेमा धकाः भिंतुना देछायाच्वना। ज्याझ्वः बारे छुं धायेगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। छिकपिनिगु कमेन्टय् जिगु लागि ऊर्जा जुइ फु। ज्याझ्वः न्यनादीपिं अले लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित सुभाय् दु। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।